ये ले चंपा, ये भी गेर दी बेटा। इस सूट का तो रंग लिकड़ै माँ, लास्ट में गेर दूंगी इसनै, इब्बे ले आई गेले। तो अर के तू पैर के किन्नै जावेगी? किसनै दिखावै रोज की रोज नए सूट पैर के? ये दिखाऊं किसनै थी, न्यू ले आई सूं, लत्ते धुल जांगे गेले ना, पाछे उड़ै पड़े रह जांगे मेरे तो। तो पहले म्हारे आले तो धोण दे, वो ढेर पड़्या, के तेरे आले जरूरी है? ये तो धो लिए, मैं न्यू थोड़ी कहूँ पहली झटके ये गेर दे। तो आई तो स्त्रियां है, मशीन लगाई कोनी, उसतै पहले कपड़े ले ले, लाए एक और आ गया। ले भागवान, यो गाबा और गेर दिए कमै, मैला हो रहा कती। बस, इनका सिंगार करवा दो बुड्ढा बुड्ढी का, हम जाओ भाड़ में। अरे बेटी, धोने तो पड़ेंगे, बस तेरा क्या हंगा लागे है, मशीन का बटन दाबणा सै। मशीन में गेरै वो तो बेरा है, फिर काढणे भी पड़ै ये मशीन तै, निचोड़ने भी पड़ै, सुखाणे भी पड़ै। ले 2 मिनट में काढ जाओ बाबू कपड़ा नै, के मैले हो जाइए। आए बेटी, फिर मैं तन्नै कड़ै कहूँ हूँ, मैं तो तेरी माँ तै कहूँ हूँ। ठीक सै बाबू, धो दूंगी, दे माँ। ना, रहण दे, मैं ही धो दूंगी, तू थारले धो ले। इतनी देर में के बिजली पड़ गई? चलो, 40 की तो दिहाड़ी बनी। लत्ते आप धो दिए, बाहर ले जाओ। ले बेटी, धो दिए लत्ते ये भी। मेरी आसंग सी कोनी। तेरा जी करे ना, पाछे गेर दी बेशक, कोई आंट कोनी। ठीक है माँ, धो दूंगी, तू चिंता ना करे, पहले म्हारले धो लियो। ठीक सै, धो ले। स्याणी बणे थी, मन्नै के बेरा कोनी। काढ ली के? काढ ली। तू कित चाली? कित चाली के? कड़ै जाण ठिकाणा है, कुआ पे गई थी। तू भी कती न्यारी चाली जा गाम तै। तन्नै बेरा कोनी के, कुआ पे मर्द माणस पाणी लेके आया करें? बेबे, म्हारै तो मर्द माणस जांदे नी, लुगाइयां नै ढोणा पड़ै है। अर सिर पर टोकणी तो लुगाइयां के सुथरी लागै है। तू कह्या कर, कितनी दूर का रास्ता है, वे ले आवेंगे। रास्ते में 70 ढाल के लंगवाड़े टकरावे हैं। बेबे, लुंगाड़िया का के है, पैर में जूत होणा चाहिए अर मुंह में जबान होणी चाहिए। दिखा कौन बोल जेगा? अरे खामखा जूत बजाण आली बात नहीं होगी ये। गंदा गेला के गंदा बणना, उन्हां नै भेज दिया कर, इतनी बातें ना बणेगी। मर्द माणस तो बेबे बाहर कमाण के बणे हैं, ये घर के काम तो लुगाइयां के आच्छे आए हैं। वा बात तो तेरी मैं समझ गई। फिर नू भी तो देख, अपणे गाम का भी माहौल किसा सै। ए, किम्मे कोई लेकर आवे सै, कोई भी लुगाई ना जाती, तू एकली दिखी है मन्नै तो जाती। फिर के बात होगी? बता, मैं ले आई तो के हो गया, हैं? पाणी घर आए तो पीवेंगे सारे। पीवें तो गे सारे, फिर मर्द माणस तो होंगे थारे घर नै, बाइक पे धर के कहने जब्बे लियावे भाज के पाणी। के करूँ बेबे, म्हारै तो मेरे सासू मन्नै कह दे है, जा तू ए भर ल्या। वा तो कहेगी, तेरे तो मुंह में जुबान सै कोन्या, तू कित सूधी अर वा थारे कित छोटणी आ रही है चंट। ए कोई बात कोन्या, आप आपका कर्म है बेबे, जिसा मैं करूंगी मैं भुगतूंगी, जिसा वे करेंगे वे भुगतेंगे, जिसा तू करेगी तू भुगतेगी। ठीक। उसनै इब्बे पहला समझाया कर, आ काम धंधे की। ए कोई बात कोन्या, याणी स्याणी आगे उसे नै करणा है। काढ ले बुआरी, क्यों आपका टाइम खोटी कर अर क्यों मेरा। ठीक सै, बोझ तो तू भी मर गई। हे भगवान, ये भांडे भी न्यू के न्यू पड़े हैं। माए, ए माँ। ए हाँ। एक बार टोकणी तरवा दे। ले उरे से तरवा फिर, भांडा तो रकड़ा तारेगी। मन्नै पाणी ताता घाल दिया इस बाल्टी में, अर ये भांडे और रगड़ दे। के बात बे माँ, मेरे सिम रहा के सारा काम, वा कड़ै गई? ए, उसनै वा मशीन लगा रखी है, लत्ते धोण लाग रही। सांझ ताई उस पर तो वे धुवेंगे। तन्नै बेरा ए सै कितने हो रे कट्ठे। तो माँ लत्ते कौन से हाथ तै धोणे थे, लगा के मशीन बासणां नै रगड़ दे यार। पर ना, सारा काम ममता ही करेगी। क्यों, वा तो जे एक काम का लगा दी तो सांझ ताई नहीं उठे उस पे तै। मेरे ऊपर घणी जाड़ बळै है तेरी बेबे, के बात? सुहांदी कोनी तन्नै मैं? बात किमे कोनी चंपा। फिर तन्नै के किस रिया दिया? ए, मैं तो नू कहूँ हूँ, काम मिल बांट के कर ले। मैं इतना पाणी लेके आई, बैरण मशीन का के है, स्विच लगाया अर आपे चालगी, हैं? तो फेर या बात तो मैं भी कह सकूँ। कद गई थी पाणी ल्याण, जाके नलका पे बैठ जाए, सब दिन लुगाई हम चुगली करनी। कितना टाइम हो रहा है, न्यू देख ले, ईब आई है तू। इस बात का ने सारे गाम ने बेरा है कि कुएं पर कोई लुगाई ना जानती, सारे मर्द माणस जावे हैं पाणी लेण ने। किसका गल्ला पत्ते लागू थी बेबे मैं? माँ इसने समझा लिए, सारी बराडी बोले है या। रहण दे, रहण दे, जाणू मैं तन्नै। जे तू कल्ली लुगाई जावे नी अर आदमी जावे, तो पहली बारी तेरी आवे, जदे आ जा उल्टी। ए, चुप हो जा। एक काम करिए, तड़कै तै टोकणी लेके दिखा, तू जाइए। मैं तो को बेरा पटेगा। क्यों? क्यों के? के बात? पाणी पींदी कोनी। तो पाणी पे लड़ाई है ना थारी? माँ, बात पाणी की कोनी, मैं ल्याण तै कोनी नाटदी, ठीक है, पर घर का काम बराबर करणा पड़ेगा। तो दोनों जणी नै मिलके काम करया करो। ठीक सै, इब ती तू पाणी ल्याया कर नै एकली, इब दोनों जाया करो टोकणी ठाके, दोनों ल्याओगी दो टोकणी। माँ, मेरे तै बोझ कोनी चालदा, तन्नै बेरा है नी, सिर दुखण लाग जे मेरा तो। तेरा तो सिर दुखै, तन्नै तो कह दिया मिनट में, मेरा तो ऑपरेशन होए भी ना होया है, मैं भी तो टोकणी ठाके जाऊँ हूँ, मैं भी नाट ज्यूंगी, फेर कौण ल्यावैगा? फेर ना ल्या, मैं के कहूँ तन्नै, माँ आपे ल्यावैगी। कर लियो नए चांद की राम राम, दो दो बहू होंदे सुहांदे, माँ पाणी ल्यावैगी, शर्म तो कोनी आंदी कहंदे आणी। फेर ना कह नहीं तू, जैसा काम करना है कर, मेरा नाम ना लिया कर बस, इतनी ए कहूँ मैं तो। ए भाई ठीक सै, मैं तो आपे कर ल्यूंगी। हद होगी भाई, लोगां बहू इसी सुथरी ढाल मिल बांट के काम कर ले सै, पर थारे सींग फंसे रहे 24 घंटे। इसनै सुहांदी कोनी माँ, क्यों जळण लागी या दिखै। आए, जळण नै बैरण तेरे के घुंघरू लटके हैं, उल्टी बात करण लाग रही है। बस। खा खा के कट्ठे करण जाणो हो, अरे आप आप के रगड़ दे तो भी इतने कोनी कट्ठे हो। के खा लिया मन्नै? इब्बे रोटी ना खाई है, किसी बात करे? ये तो हमने चाय पी थी नी, वे भांडे हैं। ए चुप हो जाओ, भांडे खातर लड़ण लाग रही। मैं एकली जान बिना के भांडे मांजा करदी। इब न्यू सुख देखूं ले बहू आ रही आपे कर लेंगी। फेर ना, थमनै तो ना लड़ण में घणा चा रही जा है, काम में कम है। मन्नै सुणा दे, इसनै भी कह दिया कर। कहूँ तो इसनै भी सूं, फेर भी तू छोटी है, तन्नै भी सोचणी चाहिए थोड़ी बहुत। अर क्यां खातर इसनै कहा कर बेकाम नै, हैं? माँ घर में होगी तो काम की कही ए जागी, ठीक सै भाई, ठीक सै, मैं किसे नै कोनी कहंदी, मैं तो मेरा आप कर ल्यूंगी। ए टोकणी तो ढक दे किमे पड़ जाएगा। हद हो री सै भाई, जी ना आ री सै। तमन्ना, भगवान के करण लाग रही है? छानी मिलाऊं भैंसां खातर। अच्छा, छानी मिलावै है। छानी मिलाण के लक्षण तो कोन तेरे। क्यों, इब मन्नै के कर दिया? कूण में बता के खाओगी आड़ै? उसकै मिलावै है, तू इसकै ऊपर भी गेर राखी छानी। जिसा तू है, इसी ए या है, बस खाण खाण की। मतलब, कहणा के चाहो इब तू मन्नै? मतलब के, तन्नै शर्म आवै है? तू घर नै तो जब बड़ै है, जब तन्नै भूख लाग ले है। अरे भागवान, शर्म नै छोड़, चल आजा, तन्नै एक बात बताऊंगा मैं। के बात बताओगा तू? सुण राखी तेरी सारी बात। अरे आजा, किमे तो बताऊंगा, किमे तो सोच के आया हूंगा मैं। एक तो थारे घर का धंधा ना सपड़ता। ओहो, धंधा इसा किमे नहीं करदी तू, सारा दिन मैं ही करूँ हूँ। तू के करे है? अच्छा। तू तो रोटी खाण आवे है, बस उल्टा चले जा फिर। चल छोड़, तन्नै तो भी रामायण गाणी है। मैं न्यू कहूँ था, एक 3 किल्ले और ले लिए अपन ठेके पे, और साई भी दिया मैं तो। तन्नै तो टाइम सै कोन्या, खेत में कौन जावेगा? के बात है, आपां दोनों जावांगे। तू कद तै हो गया बोल बतला के काम करण आदमी? अरे मैं तो इसा ए था, फिर तन्नै कौन समझ में आ रह्या? मन्नै क्यों ना समझ में आ रह्या? मन्नै बेरा है, तन्नै मेरे गोडे फुड़वाणे हैं काम में भी। ओहो, इसा के करे है तू? क्यों नहीं करती भाई, तन्नै मेरा काम नहीं दिखता? लुगाई नै सौ काम होवे है, इब तो उसका खेत का भी मन्नै बतावे है। तेरे पे नै डांगरां नै पाणी मैं ही प्या गया था, एक यो काम भी कोन हो रहा तेरे पे। और के करेगी? तू मजदूरां लगा ले। मजदूर कुकर आवेंगे, 500 रुपये दिहाड़ी ले हैं। अरे इसी बचत कड़ै है खेती में? फिर दूसरे का खेत आपां क्यों करांगे? न्यू बता, वे खुद नहीं कर लेंगे? तू और किमे धंधा टोह ले, मन्नै ना बेरा। यो काम ना तो मेरे पे होवे, ना उनने। ना तो काम करे और ना करण दे। के बात है? तन्नै कद कर लिया काम? मैं तन्नै सारी हाण रोया करूं। और तेरा बाबू करे है, मैं ये कर दाऊंगा। मेरे बिना के कर लेगी? डांगरां का खळ चाट यो ही पूरा हुआ बस, और कुछ ना होता। और वो भी इनकी दूध तै। तन्नै कद मेरे हाथ पर रुपये ला के टेक दिए? तू घणी बकवास ना कर इब। मैं तो वो काम तो करया, इब इसका मतलब तू मेरी बेइज्जती कराओगी? मैं क्यों बेइज्जती कराऊंगी? वो खाली खेत पड़ा दिखेगा लोगां नै, तेरी तो आपे बेइज्जती हो जाएगी। एक बात बताऊं, माणसां तै भी ऊंचे धान बधेंगे, खड़ी कोन्या दिखै, इतनी मेहनत करूंगा, नुए बेइज्जती हो जाएगी। देख लूंगी कितनी संभालेगा, या घर की जमीन तो संभाली ना जाती तेरे पे। देख लिए, अर न्यू कहूं मैं, दूध घाल दिए, अर वा नाली संभालनी है 1 किल्ले की। ठीक सै, घाल दूंगी। सुणो के? सुणै है? उठ ले ने। खड़े हो। अरे के हो रहा है यार? खड़े हो, खड़े हो। फिर बताऊं के हो रहा है। पहले तो मन्नै नू बता, मन्नै ब्याह के ल्याया था अक भजा के ल्याया था? तन्नै कोनी बेरा? मन्नै तो बेरा है, मैं तेरे दीदे खोलूं हूँ। अरे यार, मेरे दीदे मत खोल, को दो घड़ी सो ना तो आदमी सोण दिया करे। सही सै, तू ऐसा सुत्या रह, मेरी आड़े माटी पिटी रहो, मैं इन्हें कर्मा जोगी रह रही हूँ ने, तू है कोनी के दिन का? इब माँ मन्ने कह है, न्यू कह घेर में भी तू जा, गोबर भी तू गेर कै आ। अरे तो फिर गेर आ यार, तो मन्ने के बतावै तू, मैं गेर के आऊँ इबे? मैं तन्ने न्यू कहंदी तू गेर कै आ, और तन्ने ना बताऊं, और इसने बताऊंगी मैं। यार मन्ने मेरा काम बताया करो, और मेरा काम मन्ने बेरा के है और के करणा है। सही सै, तन्ने तेरे काम का बेरा है, मन्ने बेरा ही कोनी। मेरे नू बता दे, सारे घर का काम मेरे इकल्ली का सिम गया के, छोटनी के गोड्यां में पाणी पड़ रहा है, कोप का फूल बना रखी है वा। बेरा है, घर में कोई आदमी सुत्या हो ना, लोग तो नू सोच्या करे कोई नहीं, दो घड़ी सो लेण दे। अरे ठाण खातर तरीका होया करे, चाय लेके आ जा, दूध लेके आ जा, पाणी लेके आ जा, रोटी लेके आ जा। फिर तू तो है ना लड़ाई का ओडा लेके आवै है। जिस पे बीते है ना वो ये समझे है। तू तो आराम ते सुत्या है आड़े, सारे दिन काम में मैं पिलूं हूँ, मन्ने बेरा है। बोलदी हाण थोड़ी बहुत शर्म तो कोनी आई होगी। नाइट ड्यूटी करके आया था मैं, जिस टाइम मैं जागू था ना, तू आड़े बेड पर खर्राटे मारण लाग रही थी। तन्ने बेरा है, आदमी तो जाकर ना कुर्सी पे बैठ जा है, ठीक है, और आड़े घर में रह के देख एक दिन, 70 कामां में को हाथ लिकड़े है, सुन गई? मेरे बाप की फैक्ट्री है, मन्ने ओड़े कुर्सी पे बिठाओगे? हाँ, बस कह दिया तो बाप की फैक्ट्री है। मन्ने नू बता दे, इस चीज का कोई समाधान करेगा अक ना करे? बाबा देख, मैं हाथ जोड़ूं, मेरे धोरै इन बातां का कोई समाधान कोनी थारे पै, किमे हो तो कर लियो, नहीं टाल कर दियो, आग ला दे साला ढूंढ के। एक काम करूं फिर, खोल कर यार दबा दी उन्हें। मेरी ओड़ तै इब काढ दूंगा गला में। बस सही सै, कोई कहने जोगा कोनी, ठीक है। माँ ने कह दी तो माँ कह दे है, वा तो छोटी सै, छोटी सै, छोटी ने सिर पर धर लियो। बडणी कुप्पण में लिकड़ रही है, बडणी ने सारा काम बता दियो। तो तू मेरे की फिल्टर से पाड़न लाग रही है उरे? सो लेण दे दो घड़ी यार, रात ने ड्यूटी पे जाणा है यार मन्ने। रात ने ड्यूटी पे जाणा है, सारा देश जावे है, तन्ने अब्बल जाणा है। तू खड़ी हो ले आड़े तै। हाँ, तू खड़ी हो ले आड़े तै। अरे मैं कहूंगी, मैं माँ ने भी कहूंगी और सब ने कहूंगी, फिर नू ना कही किसे किसे भी बोले है। खामखा भुकवाण का मतलब है, नू कोनी सुसरा 5 मिनट का काम सै, कर कराए के अपणा होया फारिग, दूसरे की इसी तिसी करनी। हे राम, के करण लाग रहा है? ठंडा पाणी में क्यों पैर धोण लाग रहा है? वो गरम पाणी रहा, डेगचा उबलण लाग रहा। रहण दे, नहीं भी कौन आड़े ताते सीले रलावै, भूंडी ढाल उबलै वो तो। मन्ने कहूँ, सर्दी का टाइम है, बीमार हो जाएगा, डॉक्टरां का घर हो जाएगा। अच्छा। अच्छा, जणू बेरा ही कोनी, जमदा बड़ा कह दूं। मन्ने तो बेरा ही कोनी, इतनी ऊंची क्यां तै बोले है, बहरा हूँ मैं? बेरा ही नहीं, सुणता ही कोनी, तमने हौला बोलूं तो। मन्ने तो इतनी ऊंची आवाज में बोलना पड़े, जद जाके समझ में आवे थारे। घणी हवा में ना उड़े, तेरे पर काट दूंगा मैं। क्यों, मैंने के खोट कर दिया, इतना बोलण लाग रहा? तू आ गया खाली हाथ लांदी, किमे चाय घूंट बना ल्यांदी। अच्छा, इब तेरे पीछे पीछे फिरे जाऊं, घेर में जाओ तो चा ले जाऊं, खेत में जाओ तो चा ले जाऊं, क्यों? घर है नी, जद भी भूख लागे जाके पी लिया कर और रोटी खा लिया कर। एक बात कहूँ के, तेरा बाप आना से सिर पै धर के गया, हाथ रुपया दे के गया, उस टाइम तो लागे थे साबत कुणबा के आगे हाथ जोड़दे हांडन। क्यों? मसां सी जाके जुड़े थे एक महीना में, और फिर तन्ने ल्याण खातर आड़े 600 आदमी पर बंद करया, 20 लाख में को लिकड़ रही है। तेरा कर्जा तो कुकरे भी कोन पाटे, जे हमें हिसाब सर चाला रहे तो ब्याज ब्याज में बहू आ जाए। तो के जरूरत थी तन्ने ब्याह कराने की? अरे तू गेल गेल हांडण तै भी नाटै है, और तेरा बाबू हांडेगा। देश ल्यावा, देश ना ब्याह के ना, न्यूए खर्चा लागेगा, रोवे ना। और वो उस लॉकेट का काना टूट रहा, वो ठीक कोन करवाए जाए, कै बार जिक्र कर दिया मन्ने। तू ठहरण दे सुसरे ने, कित जागी पहर के तू, पड़ा रहने दे उसने। यू कौन सा मतलब होया? फिर क्यां खातर बनवाया था? लोक दिखावा खातर? एक बार सोण शास्त्र सारे करने पड़या करे हैं, इब रोज खर्चे की दुकान ना खोल लो तू। इतना खर्चा कोनी लागे उस पे, काना ही तो टूट रहा है, जाके सुनार ने दिखा देंगे, कर देगा ठीक। हाँ, देखते हो जाएगा वो। तन्ने बेरा है, 1 लाख प्लस जा रहा है, वो मड़ी कानी बांधण खातर कह देगा 10,000 भी दे दियो। फिर के हो गया तो? मरा है के तू? सब दिन काम भी करदी होगी, इतने रुपये भी कोन लगा सका तू मेरे ऊपर। यो तो भाई रासा बन गया। वो बिजली वाले से कुट्टी लिया हूँ एक बार, तेल ताल सब क्या पैंडा छूट जे है, मैं तो आज ही टोटो ही लुगाई लिया। देख। 15-20 लाख जीत लगे, और इब नाल दिन 8-10 हजार रुपये किस्त भरी जाओ। घणा ना बोले तू, ठीक सै नी? काम धंधा लाग ले किमे, उन पर ध्यान ना देवे। पारी पारी हांडे खेत क्यार में, अपना काम के टूम ठीकरी का। कदे ब्याह आने में जरूरत पड़े ना, उदे ये नकली बतेरे चल रहे, बोलिए ये। सही कहे, फिर नकली लुगाई लिया वर, लोक दिखावा दिखाए जहर दुनिया ने। के जरूरी था तने परथावा कराने की? मने तो तू किते नी असली लगदी, जे असली होंदी तो इस तरह की बातें कोन करे। अपने बालक सीलक हो जाओगे, उनकी ब्याह शादी खातर धर ले उन्हें, क्यों पर पैर के रांड की शान ला रही है? हे भगवान, इब जवानी पैर में किमे ओढ़ू पैरू बिना के मर गया के तू, मैं रांड हो रही हूँ। जवानी पैर की तो मरेगी तेरी ये, 30-32 साल की उम्र तेरी हो रही, इतनी मेरी होगी। फिर के चाहवे तो? सीधी साधारण रहण लाग ज्यूं, लुगाइयां टोकेगी, तेरा नाम ले दूंगी। मन्ने के फर्क पड़े? ऊं तो तू सुथरे विचारां तै बोलदी कोनी मन्ने, गिरकाणा दिरकाणा पूरा राखेगी, फायदा। देख स्याणा, फालतू माथा ना मारे कर मेरे गेले। सारी हाण चिक बाजे नी, आच्छी कोनी होंदी घर में। कदे तो सीधा माथा बोल लिया कर। ले मुंह भी धोणा पड़ेगा, ये भी घाल्या तत्ता पाणी इसमें। बस, क्यों नहा ले, मुंह धोण लाग रहा, पैर धोण लाग रहा। एक बार खेत में जाणा है, अर दो भुरटी बरसीम की ल्याणी काट के ने, जे नहा के उड़ै सानी काटूंगा, अच्छा लागूंगा। बस, यो एक काम रह गया, सब दिन खेत घर, तीसरी बात ए कोनी। जो सी बात कही है नी, उस पर भी गौर कर ले। पहरणा है मन्ने लॉकेट वो। धागा मिल चाले मेरी। तो मैं भी काम करती हूँ तेरे बराबर में, बेली तो बैठी कोनी। कई इस काम में नौकरानी हूँ मैं घर में। तोली जा। तोली जा। भूखे जाओ धंधा। सब घर का काम करणा, मन्ने खेत में जाणा, उड़ै ओस पड़ेगी ना, दिक्कत बनेगी फिर शाम ने। इस सरी तोली ल्या। मेरा बड़ा चाला पाट्या भाई, पिछड़े नहीं पा रहे मेरे यार। अरे सुणे के भागवान? क्या हो गया? एक बार बाहर आ जा, भीतर तै टटाए जाइए। तो किमे काम भी होगा, न्यू रुक्के मारण लाग जाएगा। हाँ। अरे मेरा ध्यान में नहीं आ रही बात है। कल के बरसी के 3000 रुपये दिए थे उन्ने पालन ने, वो गोज में ही नहीं पाए, सारा टंडवाल लिए मन्ने तो। खाट पे भी देख लिया, झट झट देख ली, छोड़ भी। तो तन्ने बेरा, पीसे तू ले रहा था, मैं थोड़ी ले रही थी। सिंदरे तन्ने धोए हैं ना, उन्हें में थे। तो लत्ते तो बहू धोया करे, मैं कद धोऊं हूँ? अरे नशपाड़ी, जब बहू धोवै होंदी ना, मेरे तै देवै हो पीसे वा, वा कोन राखे। तो मन्ने क्यां तै सुणाण लाग रहा, जब मन्ने कुड़ते देखे कोन्या तेरे। मेरी बात सुण ले, तेरे रह रही है बांगड़ लागण की कसर है। जद बोल चकापी दे दे मैं पीसे, हैं, मैं शुरू तै देखूं तेरी हरकतें, चौन्नी पड़ी हो ना, वा भी छोड़ दी तू। तो लिए कोनी, मन्ने दे दियो कड़े तै। देख, देख, सपण के सूधी बणन लाग रही सै। सीधी होकर रुपये काढ ल्या, कड़े संदूकड़ी में बोच रखे हुए। वा संदूकड़ी पड़ी, जाके टोह ले, मन्ने के ताला ला रखा है। और 10-20 रुपया की बात हो तो अलग बात थी, 3-3 हजार रुपया का मैं क्या करूँ थी? सोरी रांडे, बुढ़ापे में तू बनी बनी के सूट पा रहे हैं, कड़े तै आवैं हैं ये? के बात है, मेरे भाई भतीजे दे हैं, मर गए, जी भाई बेटा है। तू तो मेरी बात मान जा, नहीं मेरा छो ना ठावै, गाल में पिटती भूंडी लागेगी। बेकाम ने है ना हाथ लगाण की जरूरत ना है, कदे स्याणा बनता हो ना, रुपये लिया हो ना, जब तो आदरू भी। बेकाम ना गल में घले मेरे। खुशी है तू। ए माँ। हाँ। मन्ने नू लागा बड़े भीतर बेड तले सांप लिकड़ रहा बड़ा ए। सांप? हाँ। देखे के सै, सुणे के सै? ये सुण राख्या, लड़न दे ना सुसरी रांड के मुंडी का अंत। तू तो न्यू चाह हम मर जा, फिर कोने मरूं, अड़े छुट्टी पताल दूंगी। थारा कोनी बेरा, वो मेरे बेड तला है, मेरा जी ले लेगा। आ जाए। कौन करे पावेगा वो सांप है। 1500, 2000, 2500, 3000। 3000 में तो काम कोन चाले। माड़ा रुपया में तो और मोर्चा मारना पड़ेगा, जद जाके काम बनेगा। ए चंपा, चल घेर में चल। ओए। के? इतने पीसे कित तै ल्याई? क्यों, मेरा घर बार कोनी के? किसी बात करे तू? तन्ने बेरा है के? ई पीछे सी मेरी माँ धोरे गई थी नी, 2100 रुपये दिए थे, और 700-800 मेरे धोरे थे, 3000 है सारे। भूतनी, मैं तन्ने परसों नू बोली, हाँ, एक बार 500 रुपये दे दे, मन्ने तेरा जेठ देगा जिद उल्टे दे दूंगी, कमीनी जमा नी दिए। ये बेबे, तन्ने बेरा नी, ये एक आना तो देन दे भी कोनी, और मन्ने यो लॉकेट ठीक करवाना था, जो कट्ठे कर राखे है। फिर 500 रुपया में टांग टूटे थी, दे दूं और तेरे के खा के मरूं थी। फिर कोई ना, जेठ कनू ले ले, क्यों छो में हो रही है? और के काम आई थी तू भाजी भाजी? जेठ कने जे इब्बे हूँ और तो तेरे बरगिया के क्या ना हाथ पसारूं मर। देख बेबे, बुरा मान चाहे भला मान, रुपया का मामला में मैं कोनी यारी रखूं। ना, यारी तो तू काम के मामले में कोनी राखदी, तो रुपया का मामला है। मैं नू कहूँ थी, डांगर तुड़ा रहे हैं, चाल मेरे गेल तावली सी। फिर तू बांध आवर, इतनी दूर भाजी आई तो बांध भी सका थी। ओ तो बुआ दोनों ल्याणे हैं। सारे डांगर खुल गए। और? तो फिर तू के करे थी? घरा काम कोनी, मन्ने तो यो पकड़ के बू बता के गई है, बोले तारे डांगर तुड़ा रहे हैं, आगे ना हो ले। बेबे, तेरे जामेड़े तो पाए चाल ही कोनी। ए, कोई बात ना, तू तेरा आला ने चला लिए, देख लूंगी किसे गुडलिया बाज दे हांडेंगे। तू चाल एक बार डांगर बंधवा आ, चाल। ढंग सर काम कोनी करके राजी तू, ठीक सै, जदे उनका नी एक दो आंट लगा देनी, तो खुलावे कोनी। इतने ढीले खोल के छोड़ देगी उनने, आपे सांगल खुलवा जेवे। आगे तो नू करूंगी, टाकणा का बांध के नाड़ा उनने गेल गेल करी जाऊंगी। हैं? बस, ये आगे ना हो ले, उरो बात ए, रुक, रुक जा, तू तो मन्ने खींच के ले जाएगी। मेरे रुपये धरू कोन की संभाल के ने। अच्छी बोली, चाल आऊं मैं। के देखा बेटी? के बात ताई, कोई सै कोना घर में? ये सारे आड़े ही गड्ढा सै। वो प्रदीप तो खेत में गया सै खाद छिड़कण ने, अर वे दोनों बहू पाणी ल्याण गई सै, अर तेरा पित्तसरा आड़े बैठा होगा किते, बत्ते मारदा होगा, तन्ने बेरा ए सै। अच्छा, ताई, मैं नू कहूँ थी, पीसे 10 एक दिन में आवेंगे। कोई बात कोनी, फिर तू नू करिए, पीसे मन्ने दे जाइए, बहुआं ना दे दिए। क्यां तै ताई, चोरी तै बेचे के की? किसी बात करण लाग रही है? मेरे घर में मैं ही चोरी करूंगी? तन्ने कोनी बेरा इन सारी बातां का। अच्छा, बहू छोरां तै लको करे है के ताई? ना बेटी, उन तै के लकोणा सै, तन्ने बेरा ही सै। अर उन्हें नू बेरा पाट गया, तू सूट सिम्मे सै, घी लेगी सै, तो तेरे धोरै सूट गेर आऊंगी, सिमवाऊंगी, उड़े छड़दम तारेंगी, इतने नहीं सिम्मेगी ज्यां तै। अर तन्ने बेरा सै, खोलां नै खल बिंदोले ना गेरांगे, तो या धोखे कुकर देगी। बचा के राखणे पड़े सै पीसे, अर उन्हें दे दूंगी बर्तन नै बहुआं नै सारे, तो सारयां नै उड़ा दे सै। अच्छा। बड्डी स्याणी नै घर का भी सोचना पड़े थोड़ा बहुत तो। ना ठीक सै फिर ताई, तू इस बात की चिंता मत करे, मैं पीसे तन्ने दे के जाऊंगी। चलो ठीक सै, 10 दिन में, 15 दिन में दे जाइए, तू मन्ने दे जाइए बस। ठीक सै। और खल मंगवा लूंगी मैं। ठीक, जाऊंगी मैं। ठीक सै बेटी। मन्ने भी काम करना है। ये बहू के लेण आई थी? के लेण आवै थी? लासी की घूंट लेगी सै थोड़ी सी, नू कह थी ताई जामण लगाणा सै। ऊत बड़े डोलू में। हाँ, तो लखण तो कोन्या। कोई ना, छोड़ इन बातां नै। मैं बामण धोरै गया था पतरा दिखवाणे। बामण धोरै के सावा कढवाण गया था तू? के करे है? किसे पतड़े दिखावै है? अरे रांडे, वो पीसे कोनी लिकड़े 3000 रुपये? घरे में बताए हैं मैं, अर किसे लुगाई नै काढ राखे सैं। बामणां के चक्कर में ना पड़्या कर, ये सर फुड़वा देंगे कुएं में के। रमरी सासू की ना जमा पतरे में नू करके दिखाई है, बोल्या देख, या रही कती। फिर आई पिछाण में तेरे, कौन थी? अरे मेरा बुढ़ापा में तेवर घट गया माड़ा सा, जब नया बालक होंदा ना, गेला ही पछाण जांदा मैं। डट जा पिछाणन नै, ठीक सै, बामण का तो किम्मे ना बिगड़ेगा, किसे गेले सिर फुड़वा देगा। अरे उसने नू भी कही है मेरे ते, जो 17-18 घंटे तेरे गेला माथा घिसाई करे है ना, उसने काढे हैं। इब तू ये बता दे, ना मैं छोरी धोरै फोन करदा, ना बालकां गेला बतलांदा, अर बहुआं गेल तो बोलूंगा के, तू ही नहीं है। मैं कौन सी तेरे गोड्डा का गोड्डा लगाए बैठी रहूं सूं, हैं? मन्ने तो तेरे पै शक लागे है, मन्ने लगा किसे रांड गेल बाहर बतलांदा होगा, या टकवाली भी मन्ने करनी पड़ेगी बे। मेरी बात सुन ले, तेरा गाड़ दूंगा कड़ में मोगरे। मेरा के कहा करें, करैक्टर बहुत सही सै। रहण दे, आया करैक्टर आला। ठीक सै, सोच समझ के चाल्या कर, और बाहर भी इतना देखूंगी पाछे। कसाई का माल है, कटड़ा खा जा, कदे न कदे तो पीसे ऊपर आवैंगे और फिर तन्ने मैं बताऊंगा। तो ऊपर आऊं दिन ठा लिए, मेरे घर क्यों माथा पच्ची करण लाग रहा तू? कोई ना, तन्ने तो मैं पाछे तै देखूंगा। सुनील धोरै जाऊंगा, गूठे में देख के बिन की बिन बतावे कि तन्ने फोटो दिखाई दे है, फिर समारूंगा। तू रहण दे ना, इन चक्करां में पड़े, उस सुनील का भी किम्मे ना बिगड़ेगा। ठीक सै, जा आण दे मन्ने एक बे। ए, बैठ जा, चाय की घूंट पी लिया, जा आण दे, ठा के तो तन्ने चाल पड़्या। तू बना दे भी कोई घुटड़ी, ल्यांदी हो तो, फिर जाऊंगा मैं तो। कुआं में पड़ेगा, जाण दे। कह तो दिया इसते दो पतंगे गेरण की, बेरा नी कितनी काण में आवेगी। सांझ गिर आई कती। दे दे। अच्छा, खुद भी भर लिया करे एक आधी बर। सब दिन हाथ में चिलम दे ही रख मेरे ही, हैं? तेरे कुणिया में तो कट गई। के बात? दो पतंगे गेर ल्याई तो। कोई लुगाई देखी है होका भरदी? ना, मन्ने के देखी है, मैं तो लुगाई होका पींदी भी देखी है। तो मैं वाए लुगाई ला रखी हूँ के थमने, हैं? हैं? मन्ने अच्छे ना लगे ये डोंडरे। अरे भतेरी लुगाई है, घरां कूणा में के कार कली धरी है। फिर धरी रहेंगी, वे घणी अच्छी लागे इसके। अरे छोरड़ा, सोया नहीं तू आज? रात नै सोऊंगा बाबू। रात नै सोवेगा? ड्यूटी पे कोन जाणा? किसकी ड्यूटी? आ लिया मैं तो रिटायरमेंट। रिटायरमेंट? 58 का हो गया इसा तोला तू, मेरे तै ही बड़ा हो गया तू। अग्निवीर आले में जा रहा था, 4 ही साल का था। देख लिया बेटा मन्ने, सिड़ी पैर कोन गेरो था मैं, न्यूए धक्के खांदे फिरोगे। ओ बाबू, 4 साल हो गए, रात काली कर दे मन्ने, मेरे पे कोनी होंदा इब यो। अपना इस तै आच्छा है ना, किल्ले लेके ठेके नै, न्यूए बो ल्यूंगा मैं तो। अरे ओ काका, ये जोड़े दो हाथ तेरे पे, क्यों माटी गेला माटी होवे है? इब कम से कम 20,000 रुपये तो मिले तन्ने, फिर 1 रुपया नहीं बचदा है। ये आँख फूट ली रे, ये कोन दिखदी बाबू तन्ने जमाए? तो बेटा, घर का खर्चा चाल रहा है और खेती में के सै? तो छठा महीना तो उसमें भी आवैंगे माँ। तो छठा महीना आवैंगे ना, यो घर का खर्चा किस तरह चालेगा? एक बात बता, जो जमींदारा करे उनका कुकर चाले है, जिनका नौकरी नहीं है? जमींदारा छोटा लाग रहा करने, साबत कुणबा उसे में बड़ोगे के? तो फिर के बात होगी, जड़ै 15 किल्ल्यां की ओड़ै 20 की हो जाएगी। बेटा न्यू कहा रे, कुएं की माटी कुएं में लाग ले है, खुद के होंदे तो मैं तन्ने नाटूं भी नहीं हो। बाबू किमे कोनी, देश ठेके नै ले ले बोवै है और सबका बढ़िया काम चल रहा है, मेहनत करेंगे तो। भाई, खेती का तो न्यू है, आराम के बेरा थाली में घाल्या घुल्या खोस ले, फिर के कर ले, ठेके नै लेवां और वे भी पूरे ना होंगे, फिर के करेगा? नू तो तड़कै नै वा कंपनी भाज जा, फिर के कर ल्यांगे? हाँ भाई, मन्ने सारी उम्र हो गई खेती करदे नै, हैं? ये ढूंढ में त्रेड आई पड़ी सै, चार ईंट कोन लागी मेरे पे। तो बाबू, तू आया किते कमी छोड़ दी होगी। ठीक सै, कोई ना मानना। ठेका नै लेके दे दिए इसने किल्ले, बोलेगा। दोनों भाई सां, अपना गदड़ गदड़ कमावांगे खेत में, के बात होगी? स्याणी कहवै तो है तू, 80,000 रुपये किल्ला हो रहा है मीठे पाणियां के। तो स्याणा, इतना महंगा लेगी तो फायदा कोनी, इतने पीसे लागेंगे तो फिर बचेगा के? माँ, महंगे सै ना, तो उसमें पैदा भी इतनी हो है। अर फिर एक बात बता, 50,000 तै चालू हो जाए ठेका, तो जरूरी है मीठा पाणी कानी बाधना? ट्यूबवैल आले ले ले। करनी तन्नै खेती ए सै। हाँ, तो फिर सोच ले, मन्नै तो पक्की इबकाल है। अर एक काम और कर ल्यांगे, अपनी जमीन सै ना, उस पर केसीसी करवा के अर एक ट्रैक्टर और कढ़वा ल्यांगे। हाँ, बहुत बढ़िया काम करोगे बेटा। सारे किस्त बंधवाया करो, वो किस्त आले थारे पाछे फिरेंगे अर गाम में कढ़वा दियो मेरा जुलूस है। क्यां तै बाबू, उनका सुरजा हर करके देख ले, केसीसी करवा के ट्रैक्टर ल्या रहे हैं और ठेके नै भी जमीन बोवा हैं। भागवान, दो किल्ले हैं, ये भी बैंक में धरवाओगे। मन्नै तो बेरा कोनी इन फंडा का, के कहण लाग रहे, मेरे तो समझ तै बाहर सै ये सारी चीज। तेरे काम की बात कोनी माँ, जा तू। जब भूंड का नाश होगा नी, आपको समझ में आ जाएगी। जब तक किसान क्यां का नाश होगा बाबू? तू काम होण तै पहला ही रोणा गेर दे है, नाश तो आपे होगा फिर। किसे काम में नू तो कह दिया कर, हाँ बेटा, कोई बात कोनी, कर लियो थारी मर्जी तै। भाई, तेरे समझ में कोनी आवे, ठीक है? आंधी में दीवा लाणा, रेल में उठ जाणा, बराबर सै, अर तन्नै समझाणा। के बात, 12 साल का बालक सूं के बाबू मैं, जो नू समझाण लाग रहा मन्नै? इतनी उम्र तो म्हारी भी होली, देख राखी दुनियादारी। अरे बेटे, म्हारा तजर्बा सै, तम बेई बात करो हो, हम सोच समझ के, देख के बात करां हां। फिर कर लिए शीश महल खड़े तन्नै। अरे वो ही तो मैं समझाऊं हूँ। आड़े उसे टूटे ढारे में बैठे सां। ठीक सै भाई। ये मेरा दादा बणा गया ठीक सै, नी तन्नै तो ये झोपड़ी भी कोनी पावै है। हाँ भाई, टूट गए, मन्नै तो इतना बणा दिया, तू अपने बाळकां खातिर इतना बणा के दिखा दिए, जतरी कांच वो हरी ना देवे तो। अरे सुणे के भागवान, यो कुर्ता टंग रहा मेरा, धो दिए इसने, बाहर जाणा हमने कल ने। ठीक सै, धो दूंगी। ये एक पांडो और तार दूं। ये धरी रहण दे, फिर अपने आप धरी भी ना जाएगी उल्टी। ये तो ये काढ दी, थोड़ी नीचे पड़ी है और काढ दूंगी बस। मैं धर दो, फिर मैं मशीन लगाऊं। आड़े धरवा दे इसका सारा ही। ए भगवान। ए, इसने तो रहण दे, ले, मैं धो दूंगी। इबे मैं बैठी सूं। फिर के हो गया माँ, सारे लत्ते धुआएंगे, जड़ै मेरे बाबू का कुर्ता धुल जेगा। ना, ना, पाप चढ़ा खामखा नै। पाप के चढ़ा था? माँ बाप की सेवा करना ही पाप होवे है। ना, छोरे तो सौ बर धो दे बाबू के लत्ते, बहुआं नै नहीं धोने चाहिए। मैं आपे धो दिए। ये माँ, तू भी। मेरे पाछे कर लियो सेवा पाणी जितनी करनी तेरे सुसरे की। ठीक है, मानो तो हो कोन थम। कोई ना। देख, सुसरी रांड भीतर लेके बड़ी है कुर्ते नै, भीतर कौन सी मशीन ले रखी सै। आज कसूता जाल बिछा रखा है, आज तो मछली फंसे ही फंसे। आहा, फंस गई आज तो। न्यू पीसे घाले के पेंडा छटे। आप कटण लाग रही सै। एक कप तेरा भी बणा ल्या दूंगी, मन्नै बेरा था इब्बे आवै सै। चाह ना छोड़। ले मैं पीसे काढ। पीसे? पीसे ही घणी गरमाई ठीक नहीं रहंदी। गांधी का अटैक आ जाएगा। तो कौन से पीसे? किसे का अटैक आओ? मन्नै के करना सै? कौन से पीसे? कौन इतने बैठी सै? एक मशीन के भीत का चपेगा। के बात सै? किम्मी बात हो जाओ, मेरा नाम धरेगा। किसी संगत में बैठन लग गया तू? तेरे दिमाग में किसा कीड़ा पड़ा रहा 24 घंटे? कीड़ा? वो भी मेरे? मैं मेरी सासू की गिट्टी बोच दूंगा। तन्नै बेरा नहीं, मन्नै अपनी अक्खां तै देखी है ना, अक्खां तै। ठीक है? के देख्या सै? के देख्या है? अच्छा, वो गोज में तो मन्नै पूरी स्कीम थी मेरी, ल्यावां काढ के, नी बक्कल तार दूंगा मेरी सासू की का। ठीक है? मन्नै कोना लिए। कोना लिए? पछले पीसे भी मैं 3000 रुपये। मन्नै कौन से तीन ले लिए? मन्नै रुपये ना लिए, 10-20 तो ले लिया करूँ। चल घर में किमे सामान मंगवाना हो तो, न्यू थोड़ी है कि देख के सूधी बनन लाग रही सै। ल्यावे कौन, तेरे बिठाऊं कोख में घुसा। बाबू, क्यां तै मेरी माँ गेल जिदण लाग रही हो? ए बेटी, तन्ने कोन बेरा इस खप्पर भरणी का, तीन चार जगह पतरे दिखाया हूँ, इसे का नाम लेवैं डायण का। बाबू, किमे बातचीत भी होई होगी, धक्का सिर पे चढ़ रहे हो, बात तो बता दियो। बेटी, लेबर गोज में तै रुपये काढ ले हैं, एक दिन 3000 रुपये काढ लिए, आज 5000 रुपये काढ लिए, अर 50-100 की तो गिणती है कोई नहीं। देख स्याणा, बतेरी हो ली है, जो बुढ़ापा में बैग ठा के चली गई ना, तो हांडा का ढकणी में चून घाल, कोए रोटी भी नहीं पो के देगा। सासू के मारूंगा डोगा। बाबू। मन्ने देखी है कोन तू, हैं? डट जाए तू, बीच में ना बोले। मन्ने के तू देखी थी, कुर्ता ठा के चाली थी जब बाथरूम में। तेरे बाबू ने मशीन ला रखी है, कुर्ता ठा के बाथरूम में बड़गी, बाथरूम में तो मैं लिकड़्या ए कोन था। अरे मैं जंगला में घुसारी देखण लाग रहा था, कड़े तू चुन्नी की बुक्कड़ में घाल के लेगी। आए माँ, घर की घर में चोरी, थमने चाहिए हो तो मांग लिया करो, बाबू के नाटे हैं? ये पूरी वीरप्पन की बाण सै या, ल्या दे पीसा, नहीं देख ले फेर, कड़े बटोल रही है। एक एक रुपया चाहिए मन्ने आज। स्याणा देख, मेरे पे गलती होगी, अर जितने भी रुपये हैं ना, मैंने कट्ठे धर राखे हैं, उनमें तै एक भी ना बरत्या। इब खड़ी खड़ी के देखै हांडा पर घसण आली, आगे हो के मर ले। आए माँ, मैं तो इसे घर में रहूँ, इसे तन्ने कित लको दिए, मन्ने तो ना पाए। अच्छा, इसे उलगे ना धरूं, जो तन्ने पा जाएंगे। अच्छा, चलो कोई नहीं, ले, ये भी ले आओ। तौली सरक ले, नहीं डोगा ले बैठा हूँ, दिन में तारे दिखाऊंगा तन्ने। ससरी रांड, चोरटी, पण भाभी इसा ए होगा थारा। तो माँ इन गद्दिया के तले के काढेगी? अर तो काल मन्ने सोड़ काढी थी, किम्मे भी कोनी। ये रुपये धरे थे, इस कुण में भी धरे थे, अर इन्ने भी सारे धर राखे थे थोड़े थोड़े। थोड़े थोड़े? हाँ। आड़े कोनी पांच पीसे भी, तू थोड़े थोड़े की बात करे, सारे गद्दे बगा दिए। हाँ, और कड़े देख, धर के भूल गई होगी। सारे कमरे का सत्यानाश मार दिया। इब इसका क्या करेगी? ए, इस पटिया में भी धरे थे मन्ने रुपये। ओ तेरा भला हो जा, पटिया में रुपये कौन धरया करे रे? कुछ यो है। हैं? नू पटिया में रुपये कौन का? गए रुपये। इन 200 रुपया पीछे चोर को आ गई है माँ तू। ये 200 कोई ना था, घणे रुपये थे। मन्ने 10-10 रुपये भी इकट्ठे करे ना, वे भी धरे थे। चल उड़े पाऊंगे। इतने दिहाड़े भरे, इस तै अच्छा बैंक में गेर आए। बैंक में खाता खुलवाना पड़े रे, कोई गवाह चाहिए रे। फिर तेरे बाबू ने बताऊं, बेरा पाट जा, मैं तो नू सोचू थी बेरा भी ना पाटेगा, और दो आने इकट्ठे भी हो जाएंगे। मन्ने के बेरा था, आड़े भी कोन्या घर ना, और कौन काढ सके नू रुपये? के कहूँ, तेरे बाबू तो कोन्या इसमें भी। अच्छा, गए फिर। आजा चल, चलांगे। कड़े गए नू के बेरा भी। क्या तो बैठी हो? लुआ ले कुंडा? हाँ, लुआ ले। कितने के लागे? 7000 ही लागे। हाँ, अच्छा, 7000 लागे। के बात? ओ अठन्नी बची है कि नहीं? ना। हैं? कोनी बची। अरे उल्लू की पट्ठी, तमने बिघन मचा के दे दिया घर में। नू बता, क्या काढे थे रुपये? के बात होगी? किसने काढ लिए? तेरा बाप ले गए थे रुपये तू। तो तम क्यों बैठे हो सारे? तेरी ए बाट देखण लाग रहे, हाँ। मैं कोनी काढ के लेगी, कौन कहवै, किसने? ये रुपये किसने ले गई? मेरी माँ ने दिए थे। तेरी माँ ने? अरे तेरी माँ 50 रुपये केले की तो देवे कोनी, 7-7000 रुपये कित तै दे दिए उसने? मन्ने कोनी काढे, किसके लिकड़ गए? तेरा मारूंगा मैं गेर के बांगड़े, सीधी सीधी हाँ भर ले। बेटी, जब बाड़ खेत ने खाओगी तो मालिक के करेगा? बाबू, ये चोरी चारी मैं ना करया करूं, यो ए काम कोनी सिखाया मेरी माँ ने। मन्ने बेरा कौन चोरी कर रहा है, कौन नहीं कर रहा है। तू मेरे साथ है, अब्बल नहीं लागेंगे, इतना हाँ भरे कोनी। प्रदीप, मारे क्यों है? आराम तै पूछ ले। बोले। चोर का माल जे चोरी हो जाए तो के फर्क पड़े है? चोर का माल चोरी? और के, माँ सारी हाण चोरी करया करदी, रुपये धरया करदी, वे मैं ठा के धर दिया करदी। लो। हाँ बोल। देख स्याणा, मन्नै गलती करी थी तो गलती मान ली, फेर वे रुपये मेरे हाथ तै कोनी लागे। मन्नै के बेरा था, खेजड़ा मैं करूंगी अर बाहर कोए और ए ले जागा। फेर माँ, मन्नै कदे रुपयां की जरूरत होंदी, कोई ना दिया करदा, और के करदी मैं? जब मन्नै तेरे आले रुपये दिखे तो मन्नै काढ लिए। करड़ा काम है भाई तो। अरे सांप का बिल में झोपड़ी बनाओगे तमे, वो तो खावै ही नहीं गा तमने। ऐ के मतलब यू कि 100 दिन चोर के और एक दिन शाह का। आ गया होगा, तन्नै के सोची थी? अक माँ न्यू तो सप्लाई करे जागी और तू आगे की आगे करे जाइए। अरे शर्म आणी चाहिए थी तमने। पीसा की तमने जरूरत थी, जायज रुपये देण तै कुण नाट्या था? ना तो बाबू नाट्या कदे, ना मैं, ना भाई साहब है, और फिर भी तम पाछे पाछे चोरी करो। भाभी, तन्ने भी कितोड़ी हाथ मार रख्या के, बता दिए। बावली बात करे है के? कदे ये तो घर की घर में लाग रही और तू पड़ोस में बड़ रही हो, तड़काड़े पुलिस आओ, पाछा चेतेगी गेड़ की। अरे ओ छोरा, न्यू सुणी थी मन्ने, बहू सासू की पैड़ा चाल्या करे। आज मन्ने देख भी ली, सुसरी डकैत। फिर मन्ने खराब थोड़ी करे रुपये, सारे धरे हैं, बस ये 6-7 हजार रुपये लागे। समझ ले।